नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। मिक्स बाय एसपी नितेश। शादिया के सुनी के हमर करे जवाब फटौगे, हेगे करे जवाब फटौगे। शादिया के सुनी के हमर करे जवाब फटौगे, हेगे करे जवाब फटौगे। हेगे जाना डोलिया में ले जैतौ कहारावा देखी के तोर बौरा हवा रोतौगे। हेगे जाना डोलिया में ले जैतौ कहारावा चौरा हवा पर बौरा हवा रोतौगे। तोरा बिन दीवाना ई पागल कैसे जीतोगे, करे जा कैसे जीतोगे। तोरा बिन दीवाना ई पागल कैसे जीतोगे, गे पागल कैसे जीतोगे। कि आगे जाना डोलिया में ले जैतौ कहारावा देखी के तोर बौरा हवा रोतौगे। कि आगे जान डोलिया में ले जैतौ कहारावा चौरा हवा पर बौरा हवा रोतौगे। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। हग दिला वाला गा के पागल लीला वाला गा नहीं गे। कवना जनमक सोनमा बदल चुके नहीं गे। गे दिला वाला गा के पागल लीला वाला गा नहीं गे। कवना जनमक सोनमा बदल चुके नहीं गे। तोरा बिना रातिया पागली कैसे कटतौगे, हेगे कैसे कटतौगे। तोरा बिना रातिया पागली कैसे कटतौगे, करे जवा कैसे कटतौगे। कि गे जाने डोलिया में ले जैतौ कहारावा देखी के तोर बौरा हवा रोतौगे। हेगे जाने डोलिया में ले जैतौ कहारावा चौरा हवा पर बौरा हवा रोतौगे। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। आगे अपना बना के सोना सपना देख नहीं गे। रविंदर दीवाना के कैसे के भूल नहीं गे। आगे अपना बना के सोना सपना देख नहीं गे। राजा देव रातिया के साथ चला जाए महींगे। देहिया में कैसे तोरा हरा दिया लागतौगे, हेगे हरा दिया लागतौगे। देहिया में कैसे सोना हरा दिया लागतौगे, आगे हरा दिया लागतौगे। आगे जाने डोलिया में जैतौ कहारावा देखी के तोर बौरा हवा रोतौगे। आगे जाने डोलिया में जैतौ कहारावा देखी के तोर बौरा हवा रोतौगे। प्रेजेंटेड बाय नमूना म्यूजिक।